नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ। में शमित मीर। बडले दी एह् दूई खबर में लेइयै आए दा, जेह्ड़ी कि बड़ी गै मनहूस खबर ऐ। सूत्रें मताबिक असेंगी इक ब्रेकिंग न्यूज़ थ्होई ऐ कि अमरनाथ यात्रा दे जित्थै अमरनाथ दी गुफा दे कोल इक बद्दल फटेआ ऐ ते जेह्दे च काफी नुकसान होआ ऐ ते सूत्रें दे मताबिक किश लोकें दी मरने दी बी संभावना ऐ ते जख्मी होने दी संभावना ते किश गुआची बी गे ते टैंट बड़ी तदाद कन्नै जेह्ड़े टैंट न उत्थै ओह् दरबदर होई गे न। एह् इस वक्त दी बड़ी बड्डी न्यूज़ ऐ, ब्रेकिंग न्यूज़ ऐ, जेह्ड़ी अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुं'दे कन्नै शेयर करा दे आं। जि'यां अस बडलै इक मनहूस खबर दित्ती ही, जापान दे भूतपूर्व प्रधानमंत्री नेईं रेह्, ते हून एह् दूई मनहूस खबर जेह्ड़ी तुं'दे कन्नै शेयर करा करने आं कि अमरनाथ यात्रा दे बिच विघ्न पेई ऐ और इस वक्त दी एह् बड़ी बड्डी खबर ऐ कि बद्दल फटने कन्नै, गुफा दे कोल गै बद्दल फटेआ ऐ, जेह्दे कन्नै किश यात्री, सूत्रें मताबिक, पक्के तौर उप्पर हल्ले अस नेईं गलाई सकदे किन्ने, पर किश यात्री स्वर्ग सधारी गे न ते किश जख्मी ते किश गुआची गेदे न ते टैंट बी जेह्ड़े उत्थै बड़ी तदाद कन्नै उखड़ी गे न। एह् इस वक्त दी बड़ी बड्डी खबर ऐ जेह्ड़ी अस अपने दर्शकें गी शेयर करा करने आं, की जे अस तुं'दे कन्नै प्रामिस करने आं, गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै साढ़ी कोशट होंदी ऐ कोई बी खबर जेह्ड़ी, सभनें शा पैह्ले साढ़ी कोशट ऐ कि तुं'दे कन्नै अस शेयर करदे। ते एह् इस वक्त दी खबर ऐ। जेकर कोई होर अपडेट आग, अस फ्ही बी तुं'दे कन्नै शेयर करगे, की जे एह् खबर बड़ी मनहूस खबर जिसी आखी सकने आं, की जे यात्री खबरै कुत्थों कुत्थों पूरे हिंदुस्तान के दुनिया शा आंदे न ते ओह् केह् केह् सोचियै आए दे होंदे न ते उं'दे कन्नै अग्गें खबरै बाबा अमरनाथ, बाबा भोलेनाथ दी केह् मर्जी ऐ ते ओह् इत्थै आइयै किश लोक, एह् सुनने च आवा 'रदा ऐ कि ओह् स्वर्ग सधारी गे ते किश जख्मी ते किश गुआची गेदे न, जि'यां बद्दल फटे दा ऐ। ते जि'यां जि'यां अपडेट आग, साढ़ी कोशट होग, अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुं'दे कन्नै शेयर करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर अपडेट आंदी ऐ, अस तुं'दे कन्नै शेयर करने आं। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।